बोला बोला बाबा विश्वकर्मा की जय। बाबा विश्वकर्मा की बाबा विश्वकर्मा की बनल धाम है जतना बा, बनल धाम है जतना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा। ट्रेन एरोप्लेन है जतना बा, ट्रेन एरोप्लेन है जतना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा। माई के मंदिरिया इहे बनैले, द्वारका नगरिया सजैले। पत्थर के मूर्ति सीता के बनैले, राम के यज्ञ पूरा कैले। माई के मंदिरिया इहे बनैले, द्वारका नगरिया सजैले। पत्थर के मूर्ति सीता के बनैले, राम के यज्ञ पूरा कैले। का कोही करनी कातना बा, का कही करनी कातना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा। ट्रेन एरोप्लेन है जतना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा। सत्रह सितंबर के होखेला पूजनवा, भक्त सब धरस ध्यानवा। खुश होके बाबा सेवकन के अपना देवेले दर्शनवा। 17 सितंबर के होखेला पूजनवा, भक्त सब धरस ध्यानवा। खुश होके बाबा सेवकन के अपना देवेले दर्शनवा। अक्षरा प्रसादी कहे बटना बा, अक्षरा प्रसादी कहे बटना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा, बाबा विश्वकर्मा के रचना बा। ट्रेन एरोप्लेन है जतना बा, बाबा विश्वकर्मा